कलजुग के एगो काला सच बतावतानी आज। हाँ। कलजुग के एगो काला सच बतावतानी आज। सहकल रहे ससुर पतो हो उड़नबाज। दूगो अब रहे लो। अब घर के लइका बढ़ रहे और बुढ़वा के घर के लइका बढ़ रहे तो शादी भइल सेट आ झटपट सब कइल गइल कुछ के ना लेट। अब निके निके शादी बीतल कन्या आइली घरे आ मर्द मेहरा रूम में होला जवन लगले सब करे शुरू भइल। अब 16 दिन अभी भइले रहे मात्र 16 दिन अभी भइले रहे तले प्रदेश से आइल फोन आजे गाड़ी धरे के बस सुन के उदास भइल मोन। अब लइकवा तनी उदास भइल लेकिन कर्जा कुर्जी रहबे कइल ज्यादा दिमाग लगौलस भोरही बेग उठावलस ट्रेन के टिकट कटौलस बाहर जल गइल। अब मौगी मुहवा ताकते रह गइल मौगी मुहवा ताकते रह गइल कुछ पूछे के ना मौका देहलस आ सौंसे भरल जवानी में बेचारी के धोखा देहलस। अब लगा के एने लहारा चल गइलू तो बहारा देखत देखत बीत गइल होली दिवाली दशहरा तीनों त्योहार बीत गइल। अब चलत रहे सब रोजे खानी एक दिन ससुरा मंगलस पानी पतोहिया से अब पनिया देते में सड़िया सड़क गइल आई देख के बुढ़वा हरक गइल। अब लाजे ससुरा का करो नीचे मुड़ी गाड़ देलस तले पतोहिया का कैलस कि पनिया धोती पर ढार देलस तने से ढार देलस। अब खैनी ना चिनौटी में ससुरा का करो बुढ़ौती में अब खैनी ना चिनौटी में ससुरा का करो बुढ़ौती में। अब मान मर्यादा सब लांघे लागल है मेडिकल पर गइल दुकान दवाई मांगे लागल। अब उहे लेहलस अपन दवाई अब एने ओने के सब छोड़ के पहले पीरस दूधे में घोर के अब करिया कोयला हीरा हो गइल करिया कोयला हीरा हो गइल गजरा ओकर 5 मिनट में खीरा हो गइल। चढ़ल पलंग पर घुस गइल लेवा में चढ़ल पलंग पर घुस गइल लेवा में आंख मुदला सा लागल पतोहिया के सेवा में।